जापान पढ़ मोकलायूं दोना जेके बुधड़ो आबदी वटो सला मुझे सुने नबी जी दुआ पे आहे दवा पे आहे दुआ पे आहे सही पढ़ो ना ओ कठे समूरन मलाइक जापान पढ़ दो जापान पढ़ दो मिठाण माखिया में जो रखला सो भी सजन जे सलात जो ताड़ा जो सुभान अल्लाह रिज़्क़ में बरकत खुशादगी ईंदी हज़ारे नफ़ा पे आहे सलाम मुझे सुने दुआ पे आहे बदफा जो सुभान अल्लाह ये केर जो तो सही नाले न छोले जन ज़ियारत न कई हुए वीडियो क्लिप में ॾिसी अहिड़ो त केॾो हसीन जमील आलिम आज गल जो चवे तो अगर ज़ियारत करो तो चाही मिठे मोहम्मद जिक्र ज़ियादा सलात जैसा थींदी ज़ियारत अता पे आहे सलात मुझे कठे समूरन मलाइक सा जापान जापान पढ़ दो सलात पढ़ता ठरे तो सीनो वने तो फिल्मा कत्ल थी कीनो पर अल्लाह ने खागने पढ़ता मुनकिर हुसैन शाकिर हुसैन हक जो इमाम आहे हुसैन हक जो साईं हुसैन हक जो हुसैन अजमल हुसैन अजमल हुसैन आली मकाम आहे हुसैन हक जो हुसैन मानो हुसैन के हक जो इमाम करे नथा मञन उहे माण्हू ई नाहिन माण्हू उहो माण्हू आहे जेको मुंहिंजे हुसैन के हक जो इमाम करे मञे हुसैन आला हुसैन बाला हुसैन दिलबर हुसैन रहबर हुसैन साजे रखी अदावत उनियत जन्नत हराम है उनियत जन्नत हुसैन हक जो
हुसैन हथ लोड़े चओ हुसैन हक ओ मदीने जा साईं ओ हसनैन जा नाना ओ फातिमा जा बाबा अज हिननि फारसी आशिकन ते पंहिंजी मेर जी नज़र कर जेके बीमार हुन चङा भला बणाए ओ मदीने जा साईं असांजो मोहलत जो ज़िंदा करण फरमाए असांखे नमाज़ी बणाए असांखे रोज़ेदार बणाए जेके दुबई में भावर क़ैद में हल उन्हनि खे ख़ैर सां आज़ादी नसीब फरमाए ओ मुंहिंजा महबूब मदीने वारा अॼु न पंहिंजे बचड़े सैयद अली हैदर शाह जीलानी जो वासो थी दिलबर दस्तगीर जो वासो थी ओ मुंहिंजा महबूब मिठा पंहिंजे रब जो वासो थी पंहिंजे मीलाद जो वासो थी हिननि लिगारी भाउरनि खे हमेशह आबाद फरमाए हिननि सभिनी जा बेड़ा पार फरमाए सभिनी जे दिलनि जूं उम्मीदूं पूरियूं करण फरमाए हिननि जे सदके मूं गुनहगार जो बि बेड़ा पार फरमाए मुंहिंजे उस्तादनि ते रहम कर मुंहिंजे मुर्शिदनि जा दर्जा बुलंद फरमाए जन अहिड़ी सुहिणी मस्जिद तामीर कराई आहे ओ मुंहिंजा मौला उन्हनि खे जन्नत जे बागनि में जॻह नसीब फरमाए ऐं जेके हाफ़िज़नि जी ख़िदमत कंदा उन्हनि खे आबाद फरमाए वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन।